हक़ीक़त इहा अथव। अॼु मूं वाइदो कयो आहे साईं जन ॿुधायोमांव स्पेशल मूंखे चूंडियो अॼु के प्रोग्राम लाइ भई 2010 जी बि राति खिलंदे खिलंदे गुज़रे ऐं 2011 जी बि गुड मॉर्निंग खिलंदे खिलंदे थिए। कंहिंजा आहिनि नथो पुॼी सघिजे था ॿारनि सां बि माठ करे वेठा हुजो। हाणे कंहिंखे न थोरो दड़को ॾींदी त उनजी माउ वरी मुंड अखियूं हा अखियुनि जा दोॾा ॿाहिरि लड़की ईंदसि भॻत को तुंहिंजे घरां पिया खाइनि छा। हींअर त मुंहिंजे साईं जे दरबार में तूं तुंहिंजो छो अची ॾाको लथो आहे। हा पोइ जेके 10 रुपया मूंखे ॾियणा हूंदा से बि कोन ॾींदी। इन करे नथो पुछी सघिजे। मूं त इहो ॾिठो आहे हर को मर्द जेके बि मर्द आहिनि मर्द मर्दानगी घर जे ॿाहिरि ई ॾेखारे सघंदा आहिनि। हा घर जे ॿाहिरि निकिता ॼण मर्द घर में घिड़िया ॼण गाबा घिड़िया। हा भॻवान जो कसम नथो पुॼी सघिजे मायुनि सां भाई वखा सड़िया पिया आहिनि। मूंखे यादि आहे साईं मां त शादी कई न शादीअ खां पोइ ओ अदी ओ मुंहिंजी अम्मा ओ शाल वारी मुंहिंजी अम्मड़ ॾाई थी अम्मा ए नुंहरूं थी न हा इन्हनि खे पाण माठ कराए पई कचहरी करीनि। मां त शादी कई मूंखे यादि आहे उन शादीअ खां 2-2.5 महीने खां पोइ मां त गाबो थी वियोसि। कीअं थियुसि हाणे उहा डिजाइन ॿुधो। शादी करे आयसि सफ़ा मां जो शादी कई हाँ त मूं पंहिंजी धीअ न्याणी जी बि शादी कराई आहे पुट जी बि कराई आहे त ॿुधायो मां धीअरूं माइटनि खे मिठियूं हूंदियूं आहिनि न। अॼु पाण पंहिंजी न्याणी किथे परणाए ॾींदा आहियूं पलक अली मां पोपरीअ वांगुरु वीचारी न्याणी जो पाण परणाए ॾींदा आहियूं त हर माइट जी इहा दिली तमन्ना हूंदी आहे भई जे न्याणी खे परणाए मोकिलियो अथऊं सावरनि में हिकु दफ़ो तकड़ में घुराए वठूंसि भले 2 ॾींहंनि लाइ। पोइ कूड़ पिया ॻाल्हाईंदा आहियूं सेणनि सां साईं छोकिरीअ जो भाउ वञिणो आहे दुबई मिड़ई 2 ॾींहं छोकिरे छोकिरीअ खे मोकिलियो भाउ सां वीचारी गॾिजी वञे वरी जीअंदे जा मेला ॼण को नर्क में छॾी अथई। पर हक़ीक़त भाउ भाउ सां गॾजण न हक़ीक़त में उनखे इन करे न्याणी खे घुराईंदा आहिनि भई न्याणीअ खां हाले वाली थियूं पुछूं भई कीअं सावरा सुठा मिलिया अथई घोटई खे घोटा ॾीं पई की न। हा इहो सॼो हाल अहिवाल वठण लाइ न्याणीअ खे तकड़ में घुराईंदा आहियूं। त हाणे मूं जॾहिं शादी कई हाणे न्याणीअ जी मोकल न मिले पोइ जेसि ताईं अच्छा हींअर त मोबाइल फोन आहिनि उन ज़माने में लैंडलाइन फोन हूंदा सो बि ॾाढा ॾुखिया हिकिड़े घर में आहे त 10 घरनि में आहे ई कोन। ऐं जंहिंमें असां त हूअं ई 7 पीढ़िया सुञा असांजे त पाड़े में बि फोन कोन हो जो भई पी पी कयूं इन करे मुंहिंजो नालो ई पी पी करे छॾियूं परमानंद प्यासी। पाण फोन बि मुंहिंजी ससु जो किथे अचे न्याणीअ सां ॻाल्हाइणो आहे। उहो अॻे ज़माने में हलंदियूं चिठियूं 2.5 आने लिफ़ाफ़ो मिलंदो अंतरदेशी पत्र 3 पेज हूंदा। पोइ मुंहिंजी ससु रोज़ हिकिड़ो 2.5 आने जो लिफ़ाफ़ो वठे सॼो चिटे उन 3 पेजनि खे सॼो भरे नंढा नंढा अखर भई बिलोरी कावन सां पढ़ा सॼे आड़े पाड़े जूं ख़बरूं लिखंदी हुअसि न मानस लिखंदी छा तव्हां ॿुधंदा तव्हांजा बि आंटा सड़ी वेंदव।
हा धीअ खे छा थी लिखे मां ऐं मुंहिंजी दादली ऐं मुंहिंजी बचड़ी मुंहिंजी मिठड़ी मुंहिंजी चयाड़ी मुंहिंजी सदा सदोरी मुंहिंजी साईं ॾिनी ऐं मुंहिंजी बकरी मुंहिंजी बचड़ी मुंहिंजी जया पुट मूं कल्ह तोखे ॾाढो यादि कयो एॾो यादि कयो जो रोई रोई किन कयमि ख़बर अथई सॼो टुवाल पुसी वियो ऐं तुंहिंजी यादि छो आई ख़बर अथई कल मूं दाल पे रधी अॻ में जॾहिं तूं हूंदी हुई पुट जॾहिं बि मां दाल रधींदी हुअसि सदाई थूम तूं छिले ॾींदी हुई हाणे पुछीसि बुछड़े बुण जी टके जी थूम छिलाइण लाइ 2.5 आने जो लिफ़ाफ़ो विञायो अथई भाई नथो पुॼी सघिजे मायुनि सां यार रोज अहिड़ी का नई डिजाइन पर समझ खां ॿाहिरि जी ॻाल्हि पर हर चिठीअ जे आख़िरी में टे लाइनूं परचाणीअ जूं वरी मूंखे बि लिखंदी मूंखे छा लिखंदी ओ मुंहिंजो लाल ओ मुंहिंजा गुल ओ मुंहिंजा ॻाढ़ा ॻाढ़ा ओ मुंहिंजा शेरा बिला ओ मुंहिंजा नाठीअड़ा ओ मुंहिंजा मिठड़ा मुंहिंजा बच्चा मूं तोखे लखनि जी धीअ कढी ॾिनी छा लिखंदी मूं तोखे लखन जी धीअ कढी ॾिनी हाणे चंडी रोज़ साॻी परचाणी लिखे पढ़ी पढ़ी आंटा सड़िया बचा हिकिड़े ॾींहुं त मूं बि 15 ॾींहंनि ताईं पढ़ियूं चिठियूं मुंहिंजे अखियुनि जा दोॾा ॿाहिरि निकिता मूं लिखियोमांसि मुंहिंजो रोज़ पई लिखी लखन जी धीअ कढी ॾिनी लखन जी धीअ कढी ॾिनी हाणे 50,000 में वापसि खपनि भाई सस जा त 2 विया 6 विया चई नाठी आहे कासाई आहे हे गुॾीअ जो मूंसां हीअं पियो ॻाल्हाए हुन मुंहिंजी बकरीअ जो कहिड़ो हाल कंदो हूंदो माई खे टेंशन अची वई मायुनि खे न का टेंशन अचे उन्हनि खे ॿियो कुझु सुझंदो ई कोन्हे सिधी वेंदियूं दरबार में वञी गुरूअ मां वचन कढाईंदियूं साईं को वचन कढो वो मन में पई चवंदियूं साईं को सुठो वचन कढजां न त छोरीअ खे लोड़णो पवंदो वचन कढाए वरी वई मुंहिंजी ससु हिकिड़े महाराज वटि महाराज खे चई महाराज ॾाओ थी को ॾस ॾे ही कासाईअ जहिड़ो नाठी मिलियो आहे हे गुॾीअ जो मूंसां हीअं पियो हाल करे मुंहिंजी हुन बकरीअ जो कहिड़ो हाल कयो हूंदई अहिड़ो ॾस ॾे महाराज अहिड़ो को ॾस ॾे जो इहो मुंहिंजो जेको नाठी आहे न ज्वालामुखीअ जहिड़ो उहो बर्फ़ थी वञे अड़े चईं मां तोखे बर्फ़ जी फैक्ट्री थो ठाहे ॾे तूं टिपणे ते कुझु रख त सही धीअ जे लाइ पोइ नोट ॾिसंदी कोन जेको थपो निकितो ढिड़िंग भले 200 रुपया हुजनि हूअं 5 रुपया पेतीअ में विझणा हूंदा न त ॻोल्हींदी किथे आहे साओ नोट पर धीअ माउ खे ॾाढी मिठी हूंदी अथव 100 रुपया रखी महाराज जे बि टिपणे ते पोइ महाराज हिकिड़ो ॾस ॾिनो मुंहिंजे ससु खे तव्हांखे मां थो ॿुधायां जेके यादगिरी त पइजी वेंदव छो जो ॾस सुठो आहे जया खे लॻो तव्हांखे बि केॾी महिल कमु अची सघे थो हा यादि करे छॾिजो न यादि पियो त पोइ मूंखां लिखाए वठिजो उहो ॾस 40 ॾींहंनि जो अमां धीणे खे करिणो पवंदो हुयो 40 ॾींहं ॾस कंदी ए चई 40 साल कंदी मुआ तूं ॿुधाए त सही मुंहिंजे छोरी जी हयाती थी रुले चई हाणे धीणे खे चिठीअ में लिखी मोकिल हाणे ॾस जेको महाराज ॾिनो मुंहिंजे ससु ॾिनो जया खे लॻो इहो ॾस इन करे मां तव्हांखे थो ॿुधायां ॾस कहिड़ो ध्यानु ॾिजो ॾस कहिड़ो त तुंहिंजे धीअ खे लिखीसि रोटी त रोज़ कंदी आहे जी हा जेको पहिरियों फुल्को तए मां निकिरे ध्यानु ॾिजो जेको पहिरियों फुल्को तए मां निकिरे उहो ॻाढ़ी गांइ खे खाराए ॻाढ़ी गांइ कोन थींदी इहो ब्राउन कलर जी हा उन ॻाढ़ी गांइ खे खाराए ऐं जेको आख़िरी फुल्को तए मां निकिरे ध्यानु ॾिजो जेको आख़िरी फुल्को तए मां निकिरे उहो वरी कारे कुते खे खाराए ऐं जेके विच में फुल्का निकिरनि उहे वरी पाण में गॾिजी खाइनि त बसि पोइ खीर में खंडु वांगुरु गॾिजी वेंदा मुंहिंजे ससु बि ओॾी महिल चिठी लिखे
जया के जी चिट्ठी वो तो दर ते ही बीठी हूंदी केॾी महिल रुगो टपाली लंघे ॿियनि जो चिट्ठियूं बि वठी छॾींदी हुअसि केॾी महिल चिट्ठी खोले पढ़े पढ़ण सां ई चंडीअ तओ चाढ़ियो अरे हाणे त रोटी कई हुई पर चिट्ठी 3 बजे आई आहे कहिड़ी धुड़ पायां नथो पुॼी सघिजे अम्मा चंडीअ वरी तओ चाढ़ी जीअं पहिरियों फुल्को तए मां निकितो कोसो ई कोसो रखी मुंहिंजे तिरीअ ते चई वञ गाड़ी गांइ खे खाराए अच हाणे काढ़े तते महिल गाड़ी गांइ लभे किथां अछियूं त घणेई पयूं रुलंदियूं आहिनि हाणे गाड़ी गांइ त ॻोल्हणी पए अधा कॾहिं 15 मिंटे में लभे कॾहिं अधु कलाक में कॾहिं मुने कलाक में हिकिड़े ॾींहुं त 2.25 कलाक थी विया रुली रुली उस में मां ॻाढ़ो थी वियुसि पर गाड़ी गांइ न लधी मुंहिंजी हा मूंखे हीअ दोॾा लड़की अचनि वरी वापसि फिट कयां मूं चयो अॼु त जया खे ई गाड़ी गांइ सम्झी थो फुल्को खारायांसि लभे कोन थी केॾां वञा मूंखे दुकान ते वञिणो आहे जीअं वापसि पियो अचां घर ॾे त ॾिठुमि रस्ते ते हिकिड़ो ॻाढ़ो ढगो बीठो मूं चयो बसि सरदेम सेम आहे आकाए साॻी आहे खाराए इन खे मूं त उहो ॻाढ़े ढगे खे फुल्को ॾिनो घर पहुतुसि त तेसि ताईं 2.25 कलाक थी विया जया का सड़ी वेठी चई रुलणा पिनणा केॾांहुं वियो आहे हाँ तोखे गाड़ी गांइ कोन थी लधी 2.5 कलाक थिया थी किथे पियो रुली गांइ खे फुल्को खाराइण में या गौशाला में वे अड़े पर मूं चयो जया गाड़ी गांइ गाड़ी जिन उहा ॻोल्हणी पवंदी आहे को दर ते बीठी कोन्हे ऐं अॼु त ख़बर थी गाड़ी गांइ बि कोन लधी चई छा चई गाड़ी गांइ कोन लधी मूं चयो न चया चई पोइ फुल्को केॾां वियो पाण खाई वे छा ऐं मुंहिंजो चंडी गांइ जो फुल्को मां छो खाईंदुसि चई पर हथनि में ई कोन्हे फुल्को वियो केॾां अड़े मूं चयो जया उहो त ॿुध न रस्ते ते उन गांइ जो घोट गॾिजी वियो हा मूं उहो पार्सल उनखे ॾेई छॾियो हू पाण में सेटिंग करे खाईंदा पोइ त वठी मथा पेट कुटियईं ॼण चंडीअ जा माइट मरी विया हुजनि हाय घोड़ा अड़े चई जॾा हैफ़ा तुंहिंजे मर्दानगीअ खे भेण हिकिड़ी गाड़ी गांइ न ॻोल्हे सघियो आहे मुंहिंजो जन्नत तूं त ॻोल्ह भाई पोइ हाय घोड़ा मचाई पोइ त ॿिए ॾींहुं मूं पंहिंजे पाड़े वारे खे 2000 उधारा ॾिना मूं चयो गाड़ी गांइ तूं वठी अच खीर तूं पीजां रुगो मूंखे हिकिड़ो फुल्को खाराइण ॾिजां यार मुंहिंजे घर मां 2 घर थी वेंदा कहिड़ी धूड़ पाइजे नथो पुॼी सघिजे था मायुनि सां इहो बि शुक्र साईं इहो बि शुक्र जो मूंखे अञा कारो कुतो ॻोल्हण कोन वञिणो पवंदो छो जो मुंहिंजो सालो अञा टिकियो ई पियो हो हाणे जीअं तीअं करे 40 ॾींहं त पूरा थिया पोइ पप्पू भाउ 41 ॾींहं बि त ईंदो न 41 ॾींहं हाणे पहिरियों फुल्को त तए मां निकिरंदो न हाणे गांइ खे त खाराइणो कोन्हे चंडीअ छा कई पाए ॾिनई मूंखे चई खा ऐं पोइ वञ दुकान ते बसि न्याणी कंध भॻी खणाए वेंदो सही हा मूंखे न्याणियूं ॾाढियूं वणंदियूं आहिनि हींअर उहो ई मुंहिंजी सोना जी शादी कराईंदुसि मूंखे उहो ई खप आहे हिकु धीअ जो हलंदी आहे अलाए ॻाल्हि बि किथे पहुती त चंडीअ मूंखे पाए ॾिनई मूं खाधो हाणे 8-10 ॾींहं जो गांइ वारो फुल्को खाधो त चवंदा आहिनि जहिड़ो अन्न तहिड़ो मन बराबरि आहे साईं हाणे गांइ जो फुल्को जो मूं खाधो 8-10 ॾींहं त गांइ त न थी सघियसि पर गाबो थी वियुसि अॼु ताईं गाबो आहियां जया जे साम्हूं थोरी कुछी सघंदो आहियां सफ़ा ॿूसाटियो पियो हूंदो आहियां पोइ ॿाहिरि निकिरी प्रोग्रामनि में ईअं बायूं कढंदो आहियां
हाँ आखिरी फुल्को भी तो निकिरे न तय मां पर आखिरी फुल्के के मायुनि के वही तरे खाइण जी आदत ॾिसंदियूं न भई देगड़ीअ में भी पासराटियुनि खां भाॼी चंपड़ी पई आहे पोइ चंटी छा कंदी आखिरी फुल्को खणी तय मां उन देगड़ीअ में ढिड़िंग ईअं घुमाईंदी जीअं उनखे मलणो ई न पएसि वो चंटी आखिरी फुल्को रोज़ खाए पाण हाणे 10-12 ॾींहंनि ताईं कुतनि वारा फुल्का खाधई हिकिड़े ॾींहुं कयोमांसि फोन त चंडी फोन ते वेठी भौंके अड़ी मुंहिंजो मरी वियासीं रोंग नंबर लॻी आहे फोन खे कटियमि वरी मिलायमि पोइ मुचो ही त अन्न जो असर आहे नथो पुॼी सघिजे था मायुनि सां मूं जेको लोड़ियो आहे बस ईअं खिलंदे यार 2000 सॼो 2011 जो सॼो साल तव्हांजो खिलंदे ऐं ख़ुशीअ में गुज़रे खिलंदे ख़ुशीअ सां ई गुज़रंदो ऐं वरी इहो बि शुक्र आहे ॿार उहे सदोरा आहिनि हाँ मुझी न्याणी कोन मुड़ंदी है न तो नालो छा है नालो ही कोन थे काजल सॾ कयांसि जया खे आड़े पाड़े वारे मायुनि जो ॾाको लथो जेका ते का अचे जया खां फोटू वठियो वञे जया त जो फोटू ॾे उहो बि ख़ुशीअ मां ॾे हिकिड़े ॾींहुं मूंखे चई सभु फोटू खपी आहे अञा 10-12 पाड़े वारा रहियल आहिनि 12 खनि कापियूं ॿियूं कढाए ॾे मुंहिंजो कंदीअ छा अची पाड़े वारियूं पयूं वठियो वञनि मुंहिंजो जीअरे पिया तुंहिंजा फोटू लॻनि जिन हिकिड़े ॾींहुं हिकिड़ी माई मुंहिंजे साम्हूं आई जया खे चई जया मुई तुंहिंजो फोटू ॾे न सभिनी खे ॾिनो अथई मूंखे कोन ॾिनो अथई मूं ने माई खां पुछो मुंहिंजो माई तूं ॿुधाए तोखे जया जे फोटो खे करिणो छा आहे हींअर मुंहिंजो छोकिरो जवान थियो आहे उनजी मिटी माइटी करणी आहे फोटू खपई 6 फोटा उन जा खणंदा हिन जया खे थोरी पणचणो आहे जो हिन जा फोटू पई खणी वञी चई न दा हे त छा आहे जो जया जो फोटू त आहे न असां ॿारनि खे भउ ॾेखारण लाइ खणी वेंदा आहियूं हे पोयनि 3 सालनि में 3 दफ़ो आयो आहियां हिते प्रोग्राम करणु हिन नगरीअ में हिकिड़ो सॼण आहे 3 सालनि खां इहो चवंदो आहे यार जया जा भोरींदा ॿुधायो केॾां वियो उहो फरमाइश रोज़ कंदो आहे कल्ह बि कई अॼु बि चई वियो परचाणी ॾेई वियो कन में भई भोरींदनि वारो पर यार फरमाइश कबी आहे त ईअं ठली कबी आहे कुझु त ॾखणा रखबी आहे न हाँ जेको पुॼे 100 200 500 क्या बात है वाह मुझा शहनशाह वाह वाह हे ॾिसो जोक बि वॾो आहे उहो इन करे 100 नथो पुॼी सघिजे हिनखे सूर हूंदा पंहिंजे जोए जा सभिनी खे ख़बर अथव सभु पिया ताड़ियूं वॼाईंदा न तव्हांजो ॾोह कने था हिकु दफ़े उतराण आयो पे 14 तारीख़ उनजी फिक्स आहे जनवरी त 11 तारीख़ मां दुकान ते वेठोसि जया जी मूं वटि फोन आई चई हेॾा हाँ चंटीअ मुंहिंजो नालो ई हेॾा विझी छॾियो आहे हाँ मां ऊचा नाला रखांसि हे मुंहिंजी भाग भरी ओ मुंहिंजी सदा सदोरी ओ मुंहिंजी साईं ॾिनी हीअ चंटी रुगो हेॾा अच्छा वरी ॿी ख़ासियत पंहिंजे सिंधी समाज में सभिनी घोटनि जो नालो हेॾा हाणे हेॾा हेतिरा हेॾा वेठा आहिनि न हिन पासे मां कंहिं बि न हेॾा सॾु कई हेॾा रुगो कई
त हेॾां वारो जेको हुन जो हेॾां हूंदो न उहो ई गिच मथे खणंदो। अलाए कीअं थी ख़बर पए न। मूंखे फोन कई चई हेॾां, मुंहिंजो छा आहे मुंहिंजी होॾां। चई हेॾां उतराण अचे पियो, मुंहिंजो हर साल ईंदो आहे, 14 तारीख़ ईंदो आहे। चई न पर हर उतराण ते तव्हां भोरींदा बाज़ार मां वठी ईंदा आहियो? मुंहिंजो हा। चई न भले बाज़ार मां न आणिजो। मुंहिंजो छो? पिणे ॾिण एडवांस मोकिली ॾेई जा। चवंदी पंहिंजूं मुंहिंजूं भेनरूं सौटूं न्याणियूं मासातूं सभिनी खे ॾियणो। 12 माह ॾी साईं न्याणीअ खे किलो लॾुनि जो न ॾिजे। पंहिंजे आत्मा ते दिलि ते हथु रखो, हर को पंहिंजे ॼाइण वारो आहे। चई न भले ॾियो न न्याणियुनि खे, मां हुन में सड़ां थी जा। पोइ चवंदी जल्दी छो थी, छो न वठी अचां? चई न चवण जो मतिलबु हू जी टीवीअ ते ईंदो आहे न खाना खजाना, उन में भोरींडा ठाहिण सेखारिया त मां सिखी वई आहियां। मां पंहिंजे हथ सां ठाहींदसि। तव्हां त हीअं कजो, मूंखे 11 किलो खंड, 5 किलो तिर, 2 किलो बादामियूं, इहो रुगो आणे ॾिजो। बाक़ी ॿेड़ी मां पाणे ॿोड़ींदसि। मूं चयो त हूअं ई ॿुॾी वेंदी, तूं छा ॿोड़ींदीअ? आणे ॾिनोमांसि। ओॾी महिल ई चंडीअ फोन लॻाई टेंट हाउस वारे खे। चई हिकिड़ी वॾी तई, हिकिड़ो खुरपो ऐं हिकिड़ी गैस जी सिगरी ॾियारे मोकिल। मां परमानंद प्यासीअ जी घरवारी वेठी ॻाल्हायां। हुन बि ॾिठो माण्हू ग्राहक मजबूत आहे, यकदमि रिक्शा में चाढ़े मोकिलियईंसि। हिकिड़ी चिठी परचाणीअ जी बि लिखियईंसि भई 80 रुपया भाड़ो हिन रिक्शा वारे खे ॾेई छॾिजां। हाणे 80 रुपया खणी अचाइणी, 80 रुपया वापसि ॾियारे मोकिलाइणी, 160 रुपया, 100 रुपया, 150 रुपया हिननि टिनी जो किरायो। माना 300 रुपये में त तई नई अची वञे। पर हिन चंडी किराए ते घुराई। नथो पुॼी सघिजे अदा, कहिड़ी धूड़ पाइजे। जेॾी महिल भॻवानु अकुल पे विरायो न, हीअ परण खणी वञी पहुती। चई हिन में ई ॾे सुख। तई चाढ़ी गैस ते, तई चाढ़े पहिरीं त 4 बाल्टियूं पाणीअ जूं विधई, पाणी खे कोसो कई फुल। पोइ जेका 11 किलो खंड उहा दॿे, पोइ पे घुमाईंसि, शप शपाको शप शपाको शप शपाको। जेॾी महिल ॾिठई हाणे 1 तार वारी चाशनी तयारु थी वई आहे। पोइ जेके 5 किलो तिर, उहो तिरनि जो छॼ खणी विधई हुन में तईअ में। हाणे तिर जो अंदरि विया त पोइ जेॾी महिल हुनखे घोटण वेठी भई जीअं मिक्स थी न, त हाणे थोरो माल ॾाढो थी पियो त जेको खुरपो पहिरीं शप शपाको पे कई न, हुनजी स्पीड घटिजी वई। शप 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 शप। पोइ त ॼण गियर मां गाॾी न निकिरेसि। उमई ॼण थंभो थूणी पिलर वांगुरु बीह रहियो। माल अहिड़ो ॾाढो थी वियो जो खुरपो ई न लुॾेसि। ॾिठई हाणे छा कयां? मां त वेठोसि, मूं ॾिठो वेठे। मूंखे सॾु कई, चई हेॾा हलिया साथी हथ बढ़ाना। अदा मूं बि 2 हथ ॻंढिया पर हराम जो लुॾे। पुटस खे सॾु कई, चई बिट्टू तूं अच पुट, पिणे उहो ई पोड़ो थी वियो आहे। बिट्टू आयो, उन बि हथ ॻंढिया पर हराम जो खुरपो लुॾे। चंडीअ छा कयो? स्कूटी ॿाहिरि बीठी सो गीले आई अंदरि रंधिणे में। नोड़ी खई, नोड़ीअ जो हिकिड़ो छेड़ो ॿधई उन खुरपे में, ॿियो वरी स्कूटीअ जे पुठियां ड्रिम चालू करे। जीअं जो गाॾी, हुन त सोचो भई खुरपो थी कढां, पर खुरपे सां गॾु तई बि ॿाहिरि निकिरी आई। वरी चंडीअ रिवर्स में खई उहा गाॾी, वापसि तईअ खे चाढ़ी। चीअण छा कयां? वरी अटकल अची वियसि। जेका घर में वापरण जी खंड 2-2.5 किलो पई न, पोइ उन जी वरी चाशनी ठाही घर वारी गैस ते। उहा जो न मथियां उन में विधई त माल थोरो पटड़ो थियो त खुरपो लॻो लुॾण। बसि पोइ त गर्मा गर्म
छा कई 2 रुमाल पुसियल खई, हिकिड़े पुसियल रुमाल सां 100 ग्राम माल कढी, ॿिए पुसियल रुमाल में गोल गोल करे भोरींडा ठाहींदी रखंदी वई। 350 भोरींडा ठही विया। चई हाणे जीअं मां ॼाई निपनी हेॾी थी आहियां, पहिरियों दफ़ो मूं भोरींडा ठाहिया आहिनि, इन करे पहिरीं के न्याणीअ खे खारायां। सो सॾु कई न्याणीअ खे, पाड़े में हिकिड़ी रहंदी, सो सॾु कई मथां ई, चई काजल काजल गिच मथे खयो। चई चओ आंटी। चई हलिया पुट। चई निभागी हूअ मथां भूंडा ॾींदी आहे, अॼु मथे घुराए थी, घुटा त कोन ॾींदी, पर वीचारी चढ़ी वई, हरे हरे करे चढ़ी वई। चई वे पुट, हीअ बि वेठी। चई पुट वही सोंदर रंधिणे मां 4 भोरींडा हिकिड़े प्लेट में पाए अची रखीसि। चई पुट मूं पहिरियों दफ़ो भोरींडा ठाहिया आहिनि, उतराण जा सुभाणे आहे, तूं न्याणीअ पहिरीं तूं ॿोणी कर, 4 भोरींडा तूं खा। न्याणीअ बि ॾिठई भोरींडा, यकदमि हिकिड़ो खणी सिधो विधई वात में, 2 ॾाठुनि जे विच में रखी, हप जीअं न चक आई, न्याणीअ जूं भिॼूं भॼी पयूं, भोरींडो न भॻो। चई मरी वियसि, छा कयां। न्याणी टेंशन में, जया पई नियारेसि, खा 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 खा, किथां जिन पासीरी थी। जया वई अंदरि रंधिणे में, न्याणी अची हाणे खाॼे कोन थो, हिकिड़ो जूठो कयो आहे उनखे त खांसि, बाक़ी त खणी 3 घर वञी खाईंदसि। सो वीचारी अची हाणे चूपे चूपे पूरो कयां। सो हिन पासे त भिॼूं भॻसि न, सो अंदरां ई ट्रांसफर कई हिन पासे। पई भोरींडे खे लोॾे अंदरि, पर हराम जो हिकिड़ो तिर छॾाइजी को न्याणी जे पेट में पई। न्याणी पई पिटेसि चंडी, ऐं भोरींडा भुलिजंदी। वरी हर हर जया चयो, पुछेसि पुट भोरींडा पूरा थिया। चई आंटी मां न पूरी थी वञा, बाक़ी भोरींडा कोन थींदा। वरी वई जया रंधिणे में। पोइ न्याणीअ छा कई, जंहिं सोफ़े ते वेठी हुई न काजल, उन सोफ़े जे पेर जे हेठां, पाए जे हेठां हिकिड़ो भोरींडो रखी, चई इन सां भञासि। सोफ़ो जे न मथे खणी ढिड़िंग कई, त हू त गोल हो न, चोकोर थोड़ी जो उते भुरंदो, हू त उॾामियो। भोरींडो उॾामियो सिधो समूह दरीअ ते, दरीअ में काच। चई काच भॼंदो, आंटी मारींदी। सो छोरीअ खां रड़ निकिरी आई। चई आई अल्लाह करे न वात फाड़ी छोरीअ, त भोरींडो वरी भित तां छॾाइजी, शपाक वापसि ॾे त न्याणी जे बूथ में। वरी आई जया। चई पुट भोरींडा कई पूरा। चई आंटी खाई त कोन थी सघां, ने पाणी ॾे, गोरीअ वांगुरु ॻी वञा। सो जया बि वई रंधिणे में पाणीअ जी बोतल खणण। तेसि ताईं त न्याणीअ बि छा कयो, 3 जेके भोरींडा हुअसि उन मां 2 खई हथनि में। जे सोफ़े ते वेठी हुई उन जे मथां चढ़ी बीह रही, पुठियां मुंहिंजे अम्मा बाबा सर्गियुनि जा फोटू लॻियल हुआ, 2 उन जे पुठियां रखी। चई खाओ, नूणे छा ठाहियो आहे। 2 उते रखी, ऐं हिकिड़ो वरी जे सोफ़े ते वेठी न, उन साइड में कपिड़े में दॿाई, ऐं चौथो वरी चूसींदी चूसींदी निकिती। त जया आई, काजल आई भई भोरींडा। चई 3 इते विया, चौथो ॿाहिरि पियो वञे, नहीं रुगो जिन जिंद छॾ। चई पर ॻाल्हि त ॿुध, मुई ॻाल्हि त ॿुध, माणे लाइ त खणी वञ। वरी 4 माणस लाइ ॾिनई। पोइ त जया खे भला छा सुझियो, भई सॼे पाड़े में 4-4 भोरींडा विराए ॾेई आई। पाड़े वारियूं पाण परेशान, त हीअ चंडी कॾहिं पंहिंजो बुखारो धारो न ॾे। ही 4-4 भोरींडा सॼे पाड़े में विराया अथई, ऐं को ॿिली त बूथ कोन विझी वई हुअसि। हाणे पाड़े वारनि वटि जो भोरींडा पहुता, त हाणे पाड़े वारनि बि खाइण शुरू कया। घर में 10-10 भाती, पर 4 भोरींडा न पूरा थीनि। हिकिड़ो खाए कोशिश करे, कुझु न वरेसि, उहो वरी भाणस खे ॾे, अदा तूं कोशिश कर। धोई उहो उन खे ॾे, वरी उहो खाए, उन खां न खाइजे, उहो वरी जोए खे ॾे। सदाईं पे ॾंत ॾेखारींदी आहे, हाणे ॾेखार ॾाठूं।
एड़ो कम थियो भाई भोरींडन सां पाड़े वारा परेशान चऊं हाणे ये भोरींडा जया के वापस ॾेई अचूं।